हे देख मंजू, मैं तोर बर हार ले हंव। बजरहा हरे, फेर हार डारे एक बेर पहिनबे ना, सुंदर दिखही। आजकल तो सबो झन मन वइसने पहिनथे, तहू पहिन लेबे ले। हाय, कतेक सुग्घर दिखत हे बड़ी माँ। रुक, मैं तोर दमांद कन फोटो खींच के भेजथंव। मंजू, मैं तोला कुछु समझाना चाहत हंव। हाँ, बोल ना बड़ी माँ। देख बेटी, बिहाव से पहिली जादा झन गोठियाए कर दमांद संग। काबर बड़ी माँ, अभी ही तो समय हे ना एक दूसरा ल जाने के। आधा रिश्ता तो आजकल सगाई के बाद टूरा टूरी मन के गोठियाइच के मारे टूट जथे। का गोठियाथव तुमन दोनों झन, मोला भी तो बताओ। ती समझा सकत हस दीदी, देख ना बड़ी माँ ह कहाथे कि बिहाव से पहिली जादा झन गोठियाए करो कहिके। ते अपन हिसाब से बने सोचत हस बड़ी माँ, फेर आजकल के जमाना अलग हे। अभी तो मौका हे एक दूसरा ल जाने के। आजकल तो अइसे होथे कि बिहाव बर हाव कहे के बावजूद भी मन दूसरा कोती लगे रथे, अउ एमे ना लड़की लागे ना लड़का। अगर अइसे कुछु दोनों में से एक के मन में होही त इंसान एक दिन दिखावा कर सकथे, दू दिन दिखावा कर सकथे, ज्यादा से ज्यादा एक महीना दिखावा कर सकथे। फेर अंत में तो जो बात मन में हे उही बात सामने आही ना बड़ी माँ। अउ चलो प्रेम विवाह रतिस त एक घाव ए कतेन कि मन एक दूसरा ल जानत हे कहिके, फेर अइसन विवाह में तो एक दूसरा ल जाने ल पड़थे, समझे ल पड़थे। अउ अगर किस्मत ओकर संग लिखाए हे त कतको कुछु हो जाए बड़ी माँ, बिहाव तो होहीच हे। ओखर संग अगर बिहाव के योग ही नइ हे त टूट जाही। पर आप मन एमे ये नइ कहि सको कि बात करिस तेकर सेती अइसे होइस हे। जेखर जोड़ी जेखर संग बन के आए हे ओकर बिहाव ओकरे संग होही न बड़ी माँ। हाँ, पर ये भी हे कि एक दूसरा ल जाने अउ समझे के मौका मिलत हे, ओकर ते फायदा उठा के कुछु गलत करत हस त ओ मोर हिसाब से गलत हे बड़ी माँ। फेर मोला मोर बहिनी ऊपर भरोसा हे बड़ी माँ, ओ कुछु गलत नइ करे। सही कहत हस बेटी, समय के साथ इंसान के विचार में परिवर्तन होना चाहिए। फेर मोर कहे के बस यही मतलब रिहिस बेटी कि ये रिश्ता जो जुड़त हे वो अच्छा से जुड़ जाए, जन्मों जन्म बर जुड़ जाए, अउ इकर मन के जीवन में कोई भी परेशानी मत आए। बस मैं यही सोच के समझाए हंव बेटी। हाँ बड़ी माँ, मैं समझत हंव, मैं कभू कुछु चीज के गलत फायदा नइ उठांव बड़ी माँ। अउ तोर से तो कोनो बात में जीत ही नइ सके बेटी।